बलरामपुर जिला म 8 करोड़ के गबन के मामला म एसडीओ गिरफ्तार। सरकारी कागज म गड़बड़ी करके करोड़ों के हेराफेरी के हवय आरोप। बलरामपुर जिला में पुलिस ह पिछला एक साल से करीब 8 करोड़ से ज्यादा राशि के गबन करे के मामला में जल संसाधन विभाग के रामानुजगंज के एसडीओ ला गिरफ्तार करे हे। संजय गायकर नाम के ये एसडीओ ह लगातार सरकारी दस्तावेज में कूटरचित जानकारी दर्ज करके करोड़ों रुपए के गबन करे में शामिल रहिस हे। ये मामला में पुलिस थाना में रिपोर्ट दर्ज होए के बाद पुलिस के स्थानीय थाना प्रभारी मन डहार ले कार्रवाई करके गिरफ्तारी करे के बाद उनकर से पूछताछ करे जात हे। वर्ष 2023 में रामानुजगंज जल संसाधन विभाग में के तत्कालीन एसडीओ संजय गायकर एवं अन्य द्वारा विभाग में कूटरचित दस्तावेज द्वारा 8 करोड़ लगभग गबन किया गया था, जो घटना दिनांक से फरार थे, जिन्हें आज पुलिस टीम द्वारा रायगढ़ से गिरफ्तार किया गया है और उन्हें रिमांड भेजा गया है। अभी रिमांड में भेज दिया गया है, विवेचना जारी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।